सीमा न पायल हो। के तोरा पोपीपुर नगरी में गार दिलक की बात कहलक की उंगली बतलक? आह अबला नहीं पोपी में सामी छोची नदी अर रहई नहीं छोट छीन ननद सामी आह अबला केकरा पर छोड़ के ऐ भरल जुआ जवानी शरीर के जाय हे हई दुलारी है। अबला तोरा अम्मा मार पर के छोड़ के अलिया है अबला ही दुलारी। भगवान पपीपुर नगरी में अबला दुख लिख दिलकै। हे मगल अबला अबला तू अम्मा माय के आंचर लायक के रहती हो। अबला तोरा पोपीपुर नगरी में अम्मा माय पर के छोड़ एली। अबला तू घूर के पोपीपुर नगरी हे अम्मा माय के सेवा करिहा। नित्य दिन साधु महात्मा बाबा के भोजन करई हो। अबला तोरे पूर्ण प्रताप से वन केनली से लौट गोपीपुर नगरी एबै। स्वामी आहा जो यह मन रहे यहाँ का स्वामी, कथी ले भाई बाप के देहरी छोड़ा के हमरा ये टोपी ले लिए स्वामी। भाई बाप के देहरी नीप गुजर क्या लेतियै, लेकिन ये कॉपी में हमरा से नहीं धैर्य बांधल जितै स्वामी। हे अबला जी, भगवान लिख दैये आई दुनिया संसार में ओकरा मेटे वाला कोई नहीं है। अबला भगवान तोरा गोपीपुर नगरी लिखल का जाए अबला तू घूर के। भगवान के कल पुरैला खेनले जइबै लारी है। हमला बात माना, घूर के गोपीपुर नगरी जाहो। स्वामी आइते जाबावे आहा परा आलमा। ए गोपीपुर नगर में हो तू खा। हाँ दला बमन में दे। हाय दादा लाया जय गोबी पूरा माया। अगला बाबा। अबला। हाँ स्वामी। अबला की करबा भगवान के लिखल ए दुनिया संसार में मीठे वाला कोई नहीं है। स्वामी आहा जय दीन सुख रहे स्वामी। आहा अहाँ हमर स्वामी रहिए, हम यहाँ के अर्धांगिनी रहिए स्वामी। आज भगवान बेमुख भेलै आहा केना यहाँ के साथ छोड़ दे। आइ जो अहाँ के साथ छोड़ दै छी स्वामी, भगवान नरको में जगह नहीं देते स्वामी। आहा अबला से ने तो एक काम करियो स्वामी। बोलो अबला बोलो। अहाँ के दुर्बल गति है स्वामी। आहा ऐ गति में स्वामी आहा भूख लागत भीख मांग भोजन करैब। आहा प्यास लागत स्वामी आहा पानी के उद्देश्य खोज पानी पिलैबा। आहा जौ नींद लागत अपना जान पर सुलेब स्वामी, लेकिन आय हमरा साथ नहीं छुड़ाबियो स्वामी। ए अबला कहलो तो ठीके। अबला भगवान ई बाबू कालिदास तोरा पोपीपुर नगरी लिखलकै और हमरा जननी वन लिखलकै। ए तू अगर संग साथ जेबो बाट में गवार भैंसबार मार सब होश दुइस मार देते। कत एक कोढ़िया के देखे छे एहन सुंदरता नारी के कत नेने जा रहल है। हे अबला घुर के तू पोपी पुरनगरी चल जाहो, अम्मा माय के सेवा करी। नित्य दिन धर्मराज बाबा के गहबर निपियो, धूप अगरबत्ती जलइयो, साधु महात्मा बाबा के भोजन करियो। स्वामी केकरा नाम से शीत में सिंदूर शोभते स्वामी, केकरा नाम से स्वामी ऐ हाथ में लाही चूड़ी शोभते, केकरा नाम से सुल्हो श्रृंगार करबै, हरगिज ने मोपी के जेबै स्वामी। हे भगवान मन में देव अगर यहाँ मन रहत तो तू हमरा पोपीपुर नगरी में छोड़ देती। हिया बटिया चढ़ा हमारा गजान कर रहलो या। आय बाट चढ़ा दलो अबला नारी के संग साथ लगा दलो। हे अबला घूर न पोपीपुर नगरी जाया। अबला अबला बात नहीं माने आब कौन बुझ लगेबै। ए ठाकुर जी लीलाधारी, ए अबला अगर तू नहीं माने छो संग साथ जाय चाहे छे। राम भगवान जी 14 वर्ष के लिए वनवास जा रहे हैं, अपना रक्षा के लिए धनुष बाण। हे अबला ओकरा से तो जरूर छियै 2 बरस कमिए। हे अबला धनुष बाण नहीं है, फिर भी एक चुनती जरूर है। धर्मराज मामा के गहबर में झाल मनीरा राखी लिया, झाल मनीरा राख के लिए। हे अबला जा जा तू नाना के आ दुनु जीव कईने बजाइने भगवान के कल पूरा करैले चल जबा। स्वामी कथी ले बुध लगाबै छियै ताकि अहाँ हमरा कॉपी भेज देबै, अहाँ 12 बरस के लिख के भागि जेबै स्वामी। नहीं नहीं अबला नहीं भागबै, तू जा जा झल मंजरा ला के आब, तब तक ए पॉपी के सीमान पर छिए। हे अबला वना विश्वास नहीं करब, तब कोनो विश्वास करबै। हे अबला स्वामी हमरा साथ अहाँ जब तक सत्य नहीं करबै स्वामी तब तक अहाँ पर विश्वास नहीं छे हमरा स्वामी। आहे अबला पति पत्नी में कहो सत्य भेलै। अबला अगर तू चलो ठीक छे नहीं माने छो, तोरा साथ हम 2 घंटा के लिए सत्य कह रहल। ठीक छे स्वामी। अगर 2 घंटा में तू झाल मंजीरा ला के चल एबहो, दुनू जी बजाइने बजाइने चल जबा। जखनी 2 घंटा से 2.5 घंटा भेलै, भगवान के कल पूरा करैले चल जबा दुलारी है। एक सता करियई हो प्रभु जी, सतन हो दासा एक साता करिए न प्रभु जी, सातन हो साता हो करिए। एक साता करियई हो प्रभु जी, सतन हो दासा एक साता करिए न प्रभु जी, सातन हो दो सारा हो। ए अबला, एक सत दू सत ब्रह्मा विष्णु सत जी तोरा से छल कर नरक में वास है तही। जा जा तू झल मंदिरा लायक आव। दुनु जीव गए ने भजे ने भगवान के कौल पूरा करे ने चल जेतै। ठीक छै स्वामी। आ अत भागल आय राही हा। ए नीरा मोही राही हा। सही हो। आनंद हो धर्म राधे हो। आ रही है ज्योतिना, ए हो सा। ए हो पवन वीर, आ गुरु बाबा। देखा देखा ज्योति के अभी कोह मोने गेल छै घर के। ए हो पवन वीर। हाँ बाबा। ज्योति भक्त राज सती अमला के आ पोपीपुर भेज रहल छै धर्म के गहबर। ज्योति बाबू अपन धर्म पत्नी अबला के अबला के पोपीपुर के गहबर भेज रहल छै। भेज रहल छै। तऽ की कहै छी बाबा? कि हे हो पवन वीर, आ धर्म के गहबर में धैल मंजिरा छै। अच्छा। उ ज्योति भक्तिराज भेज रहल छै सती अबला के लाबै के लिए। आ हे हो पवन वीर, हाँ बाबा। अगर धर्म के गहबर से धैल मंजिरा ले लबतै तो धर्म के उचार में दुनिया संसार में नहीं हेतै। मने बाबा, ज्योति बाबू के बिना नर नारी के लिख लिए ने? लिख लिए रहे पवन वीर। ओ जब झायल मंजिरा लए चलि जेतै तऽ मार्का सत भए जेतै। सत जे छै बेसत भए जेतै। ठीक छै बाबा, चलू चलू, तब ओकरा जे छै जल्दी करू। आहो चल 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 हो हनुमान पोपी पूरा नगर हो। चलो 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 हो हनुमान पोपी पूरा चल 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 हो हनुमान पोपी पूरा नगर हो। चलो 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 हो हनुमान पोपी पूरा चल चल एलियै? चलि एलियै पोपीपुर नगर। अच्छा। यह छियै ज्योति भक्ति राज के धर्म के गहबर। एहि घर? यही छियै। अच्छा, नया जे छै? ए हो पवन वीर। हाँ बाबा। ए धर्म के गहबर में अपन शक्ति से निर्माण कए दै छियै। की की निर्माण करबै, हमरा बढ़िया से कहू तऽ। हे हो पवन वीर। हाँ बाबा। जखनी सती अबला ई धर्म के गहबर घुसते झाल मंजीरा लावे के लिए। हे हो पवन वीर, सती अबला गहबर घुसते, शक्ति के बच्चर के बार लाग जेतै। मने यहाँ के कहे के मतलब भेलै कि जहिना अबला गोबर घुसतै तऽ ज्योति बाबू 2 घंटा के सत केलकै ने कि सूर्य डूब उदय तक आ डूब जेतै तऽ असत भए जेतै। हे हो पवन वीर। बाबा। सती अबला के एते लेट भए जेतै। तब ज्योति बाबू चलि जेतै। तो ज्योति बाबू जे छै ओहि कॉपी के सीमान पर नहीं रहते, ओ अपन चलि जेतै। ठीके छै बाबा, निर्माण कए दियौ माया के निर्माण। अहो माया के रामाया हो बाबा, हटल के हो निरमाई हो। माया के शक्ति हो बाबा, माया के शक्ति हो बाबा, जल के हो निरमाई हो, सिया राम ए हो पवन वीर। हाँ बाबा। माया के शक्ति हम निर्माण कए देलियै। अच्छा। जखनी सती अबला धर्म के गहबर घुसतै, बजरी के बारी लागि जेतै। लागले रहि जेतै। लागले रहि जेतै, सूर्यास्त भए जेतै, एक विनाश भए जेतै कि ज्योति महाराज ओतऽ से चलि जेतै के नीलिमान। ठीक छै बाबा, माया के निर्माण कए दियौ, तब चलू ने। अब तब ठीके छै पवन वीर, चलाओ। ये तरकाय जकना तरकल जइबै।